तो संगवारी हो, फिलहाल भाई मैं आ रहे हूँ अपन नाना ल छोड़े भाई गाँव में। तो फिर हम बहनी यार कब से पीछे पड़े हैं रील बनाए बर, देखना दोनों के पीछे पड़े हैं यार। तीन ठो रील बना चुके हूँ, कुछ चाहिए तोला? क्या ठोंगाऊँ? क्या ठोंगाऊँ? इतना रील बनावे यार, तब गाँव पानी गिरने वाला है। हाँ भाई, मौसम पूरा खराब पड़े है, मुझे जल्दी निकलना है भाटापारा और वापस। वाट लगी नहीं तो साला, समझे? जल्दी कर, अपना मन निकलना है यार। आज भर और जब यार, कुछ वो दे, नहीं होय। भाई। आज बस और जब कुछ नहीं होय। कल खो खो के मैच है मोर। ए दे पानी भी टिपके चालू हो गए संगवारी हो, देख सकत हो, तब हो नहीं रुकूं कहा थी यार। नहीं भाई, हम तो जाबो भाई। ए दे इतना मौसम खराब है, तब हो तो दे। जितना रील जल्दी बना, फिर निकल। तो मोर लाइक सब्सक्राइब मोरो कर ले। हाँ, एक इंस्टाग्राम आईडी ना भाई कमेंट में दे दूँ, जब फॉलो करना है कर लो भाई। मोर रील डाले अच्छा बना है, ठीक है, सब लाइक करो अच्छा से। लाइक। और भाई, अरे फिलहाल भाई पूरे एकदम तूफान आ गया, वो देखो भाई। ए अरे, देख के नोनी, उड़िया जबे वो। अरे, अरे भाई, मोला वापिस घर जाना है भाई। अरे यार, अरे वापिस घर जाना है भाई जल्दी। अरे यार, पूरा पीछे तूफान आए पड़े भाई। ये रे भाई, अरे मैं जल्दी निकलना भाई, भाई। तो रील भी चाहे भाड़ में। अबे तो रील भी चाहे भाड़ में जा। अरे यार। अरे वो निकलना है छोटा भैया के लिए। अरे यार। मोरे शकल अब देखा रे। तो देख के अपन मुंह तो कुछ देख। ये देख, कचरा घुस गया मुंह में, वाट लगी है तो। मैं जल्दी निकलना है पुना, हट जा, मैं जाके। अरे रुक रे, तब इच्छा जावे का। अच्छा, बारिश चालू हो गई है। अब भाई एक रील बनाते हैं तीनों का। चल मैं निकले भैया, आगे ते सब। भाई पानी चालू हो गया। ज्यादा नहीं होगी पानी चालू। अरे मोर रुके ल पड़ जी, लफड़ा हो जी, पता है भाई। वो जल्दी निकलने का खो खो मैच भाई कल स्कूल में, पता है मोर। तो का हो गए? ना समझ बात ना। दिखा फिर नहीं, मोर मुंह देख ना कैसे हो पानी में। हाँ, पूरा वाट लगे, कचरा घुस गया भाई पूरा मुंह। संगवारी, तुम्हारे कहाँ पानी नहीं गिरा था, नहीं तो कमेंट में बता दूँ है ना। वो तो वाट लगे पड़े भाई। अरे, चल अंदर चल भाई, अंदर चल। सॉरी हो रे। ए, सांदरी, अरे संगवारी, फिर रील खोज यार, गाना यार, जल्दी खोज ना वो। अरे मिलत नहीं है ना। जल्दी खोज भैया, जल्दी बनाबो यार। मोर ट्रेंडिंग गाना नहीं, वो तो बना चुके हैं ना। ये दे। देख सकते हो, ये दे, बता दे। चोरी आगे लइका चुरा के भागी। हाँ, मिल गए? ए हो ना वो। चल, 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 चल। संगवारी हो, गाना नहीं मिलत, बतावत कमेंट में मोला। हाँ, तो बना तो जल्दी का कमेंट लगी कल आई, हम आज बनाना है। संगवारी हो, मोला एक बछरू दिखे यार, प्यारा सा, मैं उठा के ले जाऊँ पुना मेला। हाँ, हाँ, लेके हमरे हरे, ते लेके चल। तुम्हरे हरे? हाँ। चलो भाई, अब बोरी में भर के लेगहूँ, कुरिया में सुताहूँ अपन साथ में। अरे डोगेश भाई घर ले जाऊँ का, डोगेश भाई एला? एला भी लेके जा। ए डोगेश भाई जानथस ते? हाँ, जानथस। लेगे ल पड़ी वाला। यार देखना प्यारा सा कर दे के हुबेली थोड़ी। देख ओकर माँ मारथे फेर। दादा, भेग रे भैया। दे फेर अच्छा क्यूट लगत गा, देखना एकदम प्यारा सा। ये दे दे। भेग चल निकलवा भैया, नहीं रखना है, चलो। तो टूरी मन पक्का गाड़ी में कुछ कर दे हवय, पता है। हाँ, मैं बिगाड़ दे हूँ। अरे यार, एक खटखट खटखट आवाज कर, पता नहीं कति ले। ये दे। ये दे, ये दे, स्क्रैच आ गए, दही गिराज का वो? हाँ, हाँ, मैं गिरा, हाँ, हाँ। अरे यार, कल निकलना है मोर, वाट मत लगा नोनी ते, हाँ, वो, ये दही बिगाड़े है लगत मोर तो। नहीं बिगाड़े है, लगत तो नहीं है। ये फिलहाल भी मैं निकला था भाई, ये दे गाड़ी चालू हो गई, ले दे मैं, ये दे टूरी मन खराब कर दे रही से भाई, लफड़ा हो गई से। हाँ ना यार, समझे? चलो, बाय बाय गाइस। पहचान भी करवा ले। बाय बाय गाइस, सब लोग बाय करो। ये हमारी नानी जी हैं, ये मेरी खेबड़ी बहन है, कहाँ है ते? वो मोर नाना हरे। कुछ ज्यादा नहीं होती तोरा। बस सही है, सही है। नहीं, थोड़ा ज्यादा होते ते खेबड़ा। तुमन जानत हो ना, तुमन जानत हो ना, बस बात खत्म। चल, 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 bye bye. Bye bye, bye bye. चल, बाय, निकलो, निकलो। देख ले, धक्के मार के निकाल घर से बाहर, कुछ कर, चल, तो निकले बन निकल, तो हाँ ना भी नहीं बोले हो। चलो, निकल। ओ, अपने चप्पल बाय करो, नहीं बाय करो, इमला बाय करो। Bye guys. Bye bye guys. नानी बाय करना वो। मोर आईडी ला वो दे, मैं पीछे लाइक, गाइस, फॉलो जरूर करो। कभू कभू बाहर जाहू भाई, ऐसे पूरा एकदम डाकू मगर सिंह बन जाहू। ठीक है, चश्मा, रुक जा, चश्मा कैसे लगाऊं? ऐसे, अरे चश्मा लगा के लोग नहीं आवत ले तो। तेरा आँख दिखा रखे बड़ी। खेबड़ा लगाल भी नहीं आज चश्मा वो दे। अरे, अच्छी लगा, तू बुलाते यार। चश्मा भी, चश्मा लगाल नहीं आवत। अरे। ओ दे। हाँ। अभी सीखी भाई, पूरा सेफ्टी चेहरा के। खेबड़ा शांति से हाथ तो चीन भी नहीं सकत, समझ गए। मोकरा पंगा लेते है ना, बात हरे ना। हम निकले पड़ी अथी ले। चलो, अब ऐसे ही जाहूँ, कोई लड़का दिखे पकड़ के किडनी काट के बेच दूँ। ठीक है, मैं बताऊँ सब लगा। हाँ, चलो गाइस, निकलते हैं फिलहाल, चलो, चलो। तो संगवारी हो, फिलहाल भाई अभी रास्ता में निकल चुके हैं भाई, गाँव तो पहले दो तीन गाँव पार हो चुके हैं। फिलहाल अभी मैं सुहेला पहुँचने वाला हूँ। तो मैं भाई घर जाके मैं बहुत सारा लिखना है यार साला। तो भाई सुहेला पार करके भाई थोड़ा सा भाटपारा के पास आ चुके हैं ना भाई, थोड़ा यहाँ पास रुके हवा, थोड़ा पानी ज़्यादा पी रहे हो है ना, देख रहे, थोड़ा रुके रहे हो। फिलहाल अभी हम सीधा पहुँचबो भाई भाटापारा में, निकलत हवन। और भाई रास्ता इतना खराब है भाई, पूछ मत भाई, वाट लगे आत ले, गाड़ी के वाट लगे, इतना हवा चलत भाई, पूछ मत। फिलहाल निकलत हन जल्दी से, चलो। तो संगवारी हो भाई, फिलहाल अभी मैं भाटापारा आ चुके हूँ बहुत टाइम के। फिलहाल तो ये चेंज करके इतना थोड़ा भाई के साथ घूमे ला रहे हूँ। और फिलहाल अभी डैम वैम में हवा रहे हैं थोड़ा, ये देखो, तो थोड़ा डैम से डाले रहे हैं, ऐसे थोड़ा घूमत फिरत हवन आराम से यार। अब बस घर वर जाके यार सूत जाबो यार, अउ का करना है ना यार, वही तो। सूतना बस तो है। तो भाई देखो, आज के व्लॉग छोटे बने लेकिन अच्छा बने, ठीक है। बकर हल्का फुल्का होए हवय, मन करे लाइक सब्सक्राइब कर दू भाई, और कुछ बात नहीं। मोर बहनी के आईडी नीचे मिल जाही ना, का यार, डिस्क्रिप्शन में का वाला? और डिस्क्रिप्शन ओही मा मिल जाही, ठीक है, ओही मा मिल जाही। फिलहाल ना व्लॉग ला भाई बंद करत हूँ मैं, हाँ, ठीक है। बाकी के ना अउ को बनाबो यार, करण मन आही तब घूमे जाबो ना, अउ बनाबो, ठीक है। फिलहाल आज के व्लॉग इतना ही, बाकी के भाई एंड करे मन नहीं आएगा, तोला आथे एंड करे बर? ऐसे बोलथे, सब्सक्राइब कर देबे, हाँ। लाइक कर देबे। हाँ, देंगे। लाइव नहीं चलत हे। मिलथन अगले व्लॉग में, बाय बाय। अरे करे पथने लफड़ा हो दिन तो। अरे लाइव कहाँ चलत हे यार? लाइव नहीं चल, लेकिन कट मारे पड़ही ना थोड़ा। फैमिली देखी ना, फैमिली व्लॉग है। हाँ। ले चल, कोई ना, दूसरा चैनल में डालबो। हाँ, दूसरा चैनल में दूसरा बनाबो, बाकी वाला दूसरा बनाबो बाद में। हाँ। और सब्सक्राइब कर लू। ओमा डालबो। हाँ, ओकर लिंक भी डिस्क्रिप्शन में मिल जाही। और सब्सक्राइब कर लू, लेकिन लड़का मन बस आओ खाली ना। भाई लड़का मन आही त काम के, लड़की मन आही त थोड़ा समझ रहे हो ना बात को। अरे सब समझता। ठीक है, बाकी के व्लॉग भाई बाद में देखे जाही। बाय बाय।